बात कही कोनो के घोर में झगड़ा लगावला बहुत दिन हो गइल ओ लगावला झगड़ा बड़ा मजा आवेला देखे में अरे मौजो लेला कोनो से बहुत दिन हो गइल बा हो झगड़ा लगे तो मजा लिया लेकिन बात ये बा कि तोर बियाह भइल बा ए बियाह के फिर हम बारे दूध को वैकेंसी फेंकवा देले बारे आ कोई छठियार में ना बोलइले ह ए बात बुरी ते छठियार के फायर में बारे अब की बार बाजिए तीसर का में लो से कोनो बात नहीं लेकिन एगो बात बनू हां सब के बियाह हो गइल लेकिन एगो सार हमनी के गांव में रड़ुआ रह गइल ओ बात ठीक कहत रे ओ सार के बाप बियाह ही नहीं करावत ए लार 2 कट्ठा बेची तो बियाह हो जित होने कौरी एक बाप 2 कट्ठा झाट बुढ़ी इतना बड़ी 1 इंच लार ना बेची 2 कट्ठा बेचता छोर आवे जब की माजल ये गान में आग लगावल जे ओकरे घर से झगड़ा होई तो माजल कहते देख ना होते घास काटता होता ओ आवे दे लगवा आवे दे तो देख क्या पूरा माजल आई झगड़ा लगा दे एक बार घर में आज तो अब का चालू कर जा चालू कर चल जानता रे हो एगो हमनी के गांव में अरे गांव में का टोला में का बगले में अरे ई हाथ मोत बाज मारे लगी अरे हमनी के एगो पटीदारी में हो एगो रोड़ुए रह गइल बा अभी तक हां ठीक कहले अरे अभी तक ओकरो बियाह हो नहीं छे भाई अब पता ने काहे ओकर माई बा बियाह नहीं छे करो अब पता ना होई कि ना होई इहो उम्मीद नहीं छे ए जानता रे एगो तो ओकर हरदी लागी ना लागत है कि मोले के बाद ओकरा गान में हरदी लगा के ठीक कहता है मोले के बाद ओकरा गान में हरदी लगी जिंदा में थोड़े लगी हां एंगल होखबे ना करी हां ओकर बाप ओकरा के रोड़ुए रखी हां ठीक कहता रे ना हां रे सरवा सरे तनी हमरे कहत रह सका रे एरा चिन्हत रे झाट के बालों नहीं के चिन्हत अरे तोरे कौन चिंता बे रे साला मुंह बनल झाट लेखा इमरिच पूरी बने चल जो घास काटे जो का घर है तो घर जानता रे वो अचार वाला खिसवा तो ठीक कहलुस कौन ना अरे मान लो कि एगो आम काट के अचार डाल दो हां डाल दो और मसाला डाला गल तेलो डाला गल आ नमक ना डालल हो तो के लागल एकदम फीका लागी ओही गए कर जवानी बा हो ठीक कहते पूरा जवानी कर फाफा मारता पूरा फाफा बुझाता रे न एकर बाप बियाह कराओ धइलो ही नहीं के हां बियाह नहीं कराओ रोड़ुए रख ले बा दूर आ देख ना के कता छिनार लेखा कहत रे ओ तो इकर सनानी बुझबे अब बोली देखी हां बोले दे अब बोली देखी हां तो बोले ना दे हम जानत तनी सार लोगन तू हमरे के कहत जब चिन्हे के इनकार कइला हसन तबे जान गइनी ह सार लोगन हमरा के चिन्हे के इनकार क देललो सार लो हमरे जोड़े घुमत लहलो हमरे जोड़े हगललो आ हमरे जोड़े नदी में लंगते सार पाइप खोल के नहइललो आ भूला के न कइलो सार तो हमनी रोडवार के थोड़े चिन्हे नहीं सर जो हट बियाह का क्या है ना हट दूर दूर ई तोहनी के गलती नहीं खे ई गलती बा हमरा बाप के तो हमनियो कहता नहीं सर कि तोरा बापे के गलती बा जाता नहीं सुनता रही आज हम जाता नहीं आज हम रहेम ना तो हमार बाप रही हो तो जो देख लेता नहीं चल दूर हट बाबूजी हाँ बोल एगो बात पूछी हाँ पूछ सही सही बताई हा हाँ सही सही बताएं बोल तू दोगला हवा कि दोगला चोद हवा अरे तेरे बाप के गाड़ी देता रे हई देखा तारे पायना तोरा मार के गाड़ के चटनी अरे तारा लेखा बाप झातू खान के गाली ना देते का दी लौंड जिसके थाली हम जा से बियाह करा दो तो करावत नहीं ख अभी अगुआ बुलावा चुपचाप रे साल तोरा ढेर उटाई होई बा रुक तोरा गांव में अभी हरदी लगवावा चाहिए ए करे जा सुनो तारू हो रे सुनो ना रे भोसड़ी सुनना रे ए भोसड़ी सुन ना निकल ना मो बजिया दे वो सॉरी वो फिर से दीने में कुंडी लगा देती है का जाने का करती जाई कथि चिल्लात रहनी कहे कथि के मन जो पीटत नी हे खाली तो की आइले रहनी ए भोसर तुम का करतलु हो ओमे गार ना लियो तनी दूध ऑटो लेवानी दूध गिर जाई तो धरे ही मोबाइल दे ढेर घमंड न दिखाओ ढेर घमंड दिखाओ तनी हम हे ढेर अभी बोलते बारे मुंह में लाठी को तू हमारा लाड़ गिर गया उठा ना बाबूजी गोड़ दबाओ तनी बैठी हमार बियाह करा दी हां दबा घर उजारा न अबुआ लोग फोन धरावता नहीं लगाई तो मोजी आ जाई
तू का करता बाबूजी साला के बुझा रिंग करता